महंगा छे बेटा जी। कम लगाओ ना, बोलो। कम लगाओ ना। कम कर दिया ना, 10 रुपये। देखो संगवारी हो, हमर रिक्शा इतना बड़े। तो बाबू चलाही और मैं बैठूँ। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग, कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। और मौसम की वजह से ना थोड़ा सा सर्दी जुकाम हो गए है सबके सब ला, पूरा घर भर बीमार है हमारे यहाँ, है ना। अभी वायरल फीवर चलत तेखर वजह से। तो संगवारी हो, चलो आज के ब्लॉग ला कंटिन्यू करथन, वापस से आ जाथन अपन नॉर्मल लाइफ में, है ना। तो चलो फिर आज का का देखे बर मिलही आप मन ला, ब्लॉग में बने रहना। बहुत ही स्पेशल चीज़ दिखाने वाला हूँ मैं आप मन ला। तो चलो फिर आज के ब्लॉग ला कंटिन्यू करथन। तो संगवारी हो, सुबह सबसे पहले उठ के नहा धो के पूजा होथे हमर घर में, तो मम्मी पापा मन अभी पूजा करत हे। किचन में तरफ चाय बनत हे। तो अभी मैं आ गई हूँ किचन में और आज हेयर वॉश करे हूँ, इतना गंदा हो गया जैसे बाल ह। ठंड के दिन में वैसे भी एकदम ज़्यादा गंदा हो जाथे और वहाँ रहे हो तेखर वजह से अउ एकदम ज़्यादा गंदा हो गया रहिसे और अच्छा लगत हे, मस्त हल्का लगत हे। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो आप मन। हाँ संगवारी हो, आज हमारे घर में का नाश्ता बने, चलो दिखाता हूँ आप मन ला बैक कैमरा से। गेस करके बताहू, मैं नहीं बताऊँ, है ना। ये देखो आज के हमार नाश्ता का हरे, कौन कौन जानथो तेन कमेंट करके जरूर बताहू। अतना हिंट दे देता हूँ कि ये हा छत्तीसगढ़ी डिश हरे, है ना, छत्तीसगढ़ के मन तो जानते छे। तो एमा मैं डाले हूँ फोरन में तिली, सरसों, जीरा और मिर्ची। फाइनली नाश्ता बन के रेडी हो गए। अब मैं यहाँ टमाटर के चटनी पीस लेता हूँ, काबर कि ये जो डिश है ना, ये टमाटर के चटनी के साथ बहुत अच्छा लगथे, वो भी पीसे वाला। तो चलो फटाफट से पीस लेता हूँ, ओकर बाद फिर खाते हुए मिलता हूँ आप मन से। ब्लॉग में बने रहो। आज के ब्लॉग बहुत ज़्यादा स्पेशल होने वाला है, काबर कि इतना दिन के बाद में मैं ब्लॉग बनात हूँ और फिर कुछ स्पेशल भी है आज के दिन, तेकर वजह से, है ना। फिर आप मन हा वीडियो ला बिना स्किप करे पूरा देखू, तभे समझ में आही आज के ब्लॉग में का है तेला। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग के शुरुआत करथन। बाबू हा कल रात भर चिड़िया के साथे में सोए रहिसे, अब देखो अभी भी चिड़िया चिड़िया करत हे। चिड़िया छोड़ दे बेटा, ओकर मम्मी पापा ढूंढत हे। बाबू। अरे वो तो घर में है, कैसे ढूंढूंगी? घर में तभे ढूंढत था, ओकर बच्चा गुम गए था। अरे ये तो हमके घर में आया है, कैसे ढूंढूंगी? चिड़िया छोड़ दे। इतना केयर करत कल से मिले तब से। ये दे छोटे से चिड़िया टुकुर टुकुर देखत हे। खड्डा ल पूरा खराब कर रही है ना। नाऊ के पास जाके बाल कटाएगी ना? क्यों? दादा। वो भी तो। नाऊ दादा के पास। नहीं, ये दादू है। ये तेरे दादा नाऊ है? हाँ। तूने दादा को नाऊ बना दिया? हाँ। ये दादा। मैं भात खा के वही नाऊ डाला है। तेरे भी बाल काटा आज भी। नहीं, काटेंगे हम अपना बाल। तो संगवारी हो, आज हमर घर में बनत हे चना आलू के सब्जी। तो देखो, मैं आलू ला तल डले हूँ। ये देखो, पनीर जैसे दिखत ना एकदम। आलू हरे मस्त खुशबू आत हे। और एक तरफ चना उबलत हे, रोटी बनाना बाकी है और चावल भी बनत हे तरफ। ये देखो, मसाला भी पीस चुके हूँ। ये दे, चलो फटाफट से बना लेते हूँ, ओकर बाद फिर खाते समय मिलता हूँ आप मन से, है ना। ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। आज हमन बाहर जाने वाला हन, तो पता नहीं कहाँ जाने वाला हन, मम्मी बताही। कल बोलत रहिसे जाना है करके, बहुत ही स्पेशल जगह, खास जगह, तो ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। चलो फिर। अउ हमन अभी हन रायपुर में, सामान खरीदे बर आहन, स्टूडियो बनत त। तो चलो आप मन ला दिखाथन हमन का सामान खरीदथन, पूरा फैमिली आहन और साथ में एक अउ पर्सन आहे, तेखर से थोड़ा देर में मिलवाहूँ। ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। ये देखो बाबू न्यू ड्रेस पहन के रायपुर आहे, है ना बाबू? अभी हमन कोन ला देखेन बाबू? आरू साहू, है ना? रोड ला क्रॉस करत रहिस ना। संगवारी हो, अभी हमन यहाँ हन PVC panels, wallpapers, GS trenders. Entry करो, आ रहे पापा। बाबू को कौन सा पीवीसी अच्छा लग रहा है? ये सोफा अच्छा लग रहा है, लेंगे क्या इसी को? हाँ, बाबू को ये सोफा पसंद आ रहा है। पीवीसी के डिजाइन देखो, कौन सा अच्छा लगथे बताना आप मन कमेंट करके। स्टूडियो के लायक। देखो, इतना सारा पीवीसी का डिजाइन है एक से। ये भी अच्छा लग रहा है ना, ऊपर का डिजाइन अच्छा लग रहा है। इतना बड़ा दुकान, देखो, पीवीसी के गोडाउन। अरे ये देखो राजा भाई, ये बताइए, फ्लोर में दिए टाइल के ऊपर, ये टाइल्स के ऊपर का मटेरियल है। ये बिछा। तो दीवार का है। नहीं, फ्लोर जमीन का है। फ्लोर का है। हाँ। ये देखो, ये हमारा नया ऑफिस, पीवीसी के नया दुकान खोले हैं रायपुर में। ये ठीक लग रहा है, पता है, ये वाला। गोल्डन और एक ब्राउन। अब ग्रास के बगल में ये चीज अच्छा लगेगा। अच्छा कर रही है, गार्डन पहुंच गई क्या? सो भी सकते हैं ना? सो भी सकते हैं, खेल भी सकते हैं। हाँ। तो बू, क्या कर रही है तू? ये ऐसा लगवा सकते हैं। मैं जैसे कर रही हूँ। चार पीस, इसी को है ना? पीवीसी के पूरा सामान यहाँ मिलता है, गोदाम। कितना सारा सामान पड़े है, आप देखिए, पूरा गोदाम है। ये सब। हाँ, प्यारा है ना ये, देखो। एक ऐसी ले लेते हैं हम लोग भी, है ना? कौन चलाएगा फिर इसको? मैं। पापा चलाएंगे। चल तो बैठ के देखते हैं। मैं भी बैठ के देखूंगी। बैठ के देखो। रिक्शा वाले। छोटे बच्चों का है। ये बाबू के बर्थडे में इसी को गिफ्ट देंगे, है ना? ठीक है। चला नहीं बाबू, चला लेगी। दादा चलाएंगे, दादा, बाबू बैठेगी पीछे में। अरे वाह, डर गई थी। गाड़ी चालू कर डाली क्या बाबू करके डर गई थी बाबू। देखो संगवारी हो, हमन का चलाथन? रिक्शा, इतना बड़े। तो बाबू चलाही और मैं बैठूँ पीछे में, है ना? हाँ। चलाना आता है चलाने? हाँ। मैं आ कतका फल लेवत हन, एक से एक रंग रंग के। घर में ही चिकन नहीं खावन। जाम, सीताफल, सेब, एक नंबर है। मस्त लगा। बीजा मोल नहीं चला। बीजा। हमन ऐसे रायपुर आए हैं, जेने साड़ी पहने, तेने साड़ी पहन पहन के रायपुर आ गए। छांट के फल लेवत हमर बर। मात्र दो पीस अंकल और मैं खाएंगे और कोई नहीं, बाकी आप लोग के लिए। हम नहीं खाएंगे संतरा। ले लो अंकल। तो अभी हमन आहन नाश्ता करे बर होटल, हैं? नाश्ता में है बड़ा, ब्रेड भजिया, समोसा और कचौड़ी। चलो दिखाते हैं आप मन ला, आही सब होई तो अभी वेट करत हन, अभी बाबू देखते टेबल ला बजा। हमारा नाश्ता आ गया। और पतिदेव ह बड़ा खावत हे। ए, रुक, मैं खिलाऊँ। बड़ा, बड़ा। कितना टेस्टी लग रहा है। ब्रेड भजिया खा के देखो ना, अच्छा लग रहा है। ब्रेड वाला। संगवारी हो, ये देखो दिलीप होटल है ना, हमारे पापा जी के नाम के। और इतना जबरदस्त, भूत असन दिखत हे, एकदम ब्राइटनेस ज्यादा हो गई। इतना टेस्टी नाश्ता मिलथे यहाँ पे। ये देखो अंकल जी अंदर में बैठे हुए हैं, एकदम मस्त क्वालिटी के नाश्ता मिलथे यहाँ पे, बहुत टेस्टी लगिस हे। आज पहली बार आन हमन हा, तो ये देखो होटल के पूरा नज़ारा। और यहाँ जनता से रिश्ता, दोपहर का अखबार, ऐसे कुछ लगे हे यहाँ पे। जी रोड है ना, जी रोड में होटल है, तो आप मन भी एक बार जरूर ट्राई करना यहाँ के नाश्ता। हाँ, हमू मन ह खा डरेन नाश्ता, अब चलो चलथन। ओ, कितना सुंदर सुंदर फूल पेड़ है ना। चलो उधर से जाके देखथन ना। संगवारी हो, कितना सुंदर सुंदर फूल के पेड़ मिलत हे यहाँ पे जी रोड में, है ना। समी पात्र को रेड फूल बहुत पसंद आथे। लेबो का? लेकिन भगवान में नहीं चढ़े बेटा। नहीं। वो शो पीस के लिए है वो। विष्णु धारा तो है, लग रहा है मुझे। गढ़ महतारी। ये एमजी रोड लाइट खरीदे बर। चलो फिर लाइटिंग देखो। गाड़ी ला पार्क करे बर आहन, ओकर बाद हमन जाबो, ऑटो लेके जाबो, काबर कि बहुत ज़्यादा ट्रैफिक रहिथे ना, ऑटो ह सट से कहीं भी घुस जाथे, तेकर वजह से ऑटो में जाबो, है ना। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। आप मन रायपुर के ट्रैफिक ला दिखात हूँ आप मन ला। इतना भीड़ हवे, अउ ये मेन चौक हरे एमजी रोड। आम ला इसने कटे कुटाए रखा है, देखबे त लालच आ जाथे। जाम अउ कलिंदर। कितना सुंदर दिखत हे। Thank you. एक से एक साड़ी, पर्स, चप्पल, जूता, स्वेटर। ये रही हरे चोर बाजार, बाहर के ह। देखा था चोर बाजार ला। बाबू। इधर हमन ह जाम खावत हन। और इधर 300 रुपया रेट लिखा है। पति देव ह तरफ लाइट खरीदे बर के कैमरा के, और हमन जाथन गोल बाजार शॉपिंग करे बर। चाय वाले नहीं चाहिए। देखो, अभी हमन बर्तन दुकान में हन, शिव जी के लिए जलाहारी ले बर। तो सुंदर लग रहा है बाबू, ठीक है। लेकिन बर्तन दुकान है बाबू, देख तो, पूरा बर्तन ही बर्तन है ना। हाँ। कितना महंगा लगा लो भैया? महंगा अच्छा बेटा जी। कम लगाओ ना, बोलो। कम लगाओ ना। कम कर दिया ना, 10 रुपये। बहुत सारा लेंगे हम लोग। हम लोग बहुत सारा लेंगे। इसको आप कर सकते हैं। बाबू मन के लिए थाली। अगर आप मन भी जलहरी लूहू ना, तो देखो ऐसे टाइप के छेद करथे, बता देथव वीडियो के माध्यम से। गोल बाजार के नजारा, चूड़ी, फैंसी स्टोर। गोल बाजार के गली मन इतना सकरा सकरा है, ओकर बावजूद गाड़ी मन चलथे। हनुमान जी के कपड़ा, लड्डू गोपाल जी के लड्डू गोपाल। तो एक नंबर ड्रेस बाबू के लिए। मेरा है, मैं भी पहनूंगी है एक आध दिन। ठीक तो है साइज। ठीक है, परफेक्ट है एकदम, एकदम परफेक्ट। पापा को सरप्राइज देंगे, है ना? दुकान का नाम शारदा गारमेंट्स, एक बोरिया दुकान। एक रेट में मिलथे, लेकिन बहुत अच्छा अच्छा डिजाइन मिलथे यहाँ पे कपड़ा के। चूड़ी के दुकान। और बोलिए। इतना सारा शॉपिंग कंप्लीट हो गए। अब हमन निकलत हन घर के लिए। टाइम होवत अभी 7:30। तो चलो फिर घर पहुँच के मिलथन आप मन से। इस रायपुर से घूम के आज तक फाइनली घर पहुँच गए हमन। और टाइम होवत अभी 8:45। याद है बाबू पहली एंट्री करत हे। फाइनली घर पहुँच गए और टाइम हो गए हे 9 बज गए। और रायपुर से आवे ना तो इतना थकान लगथे, बैठे बैठे हम कुछ नहीं करे हन, और वो इतना थकावट लगथे। और बाबू देखो अपन नया सैंडल ला पहिन के आ गए और कैसे फेंकत हे। और सब झन बाहर में खड़े हैं अनवर भैया के साथ में, घर जात हो तो, है ना। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं पास एंड करत हूँ। मोला उम्मीद है आप मन ला पसंद आए, पसंद आए हो लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब जरूर कर दो। तो मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट।